कहिया ले जाने तुम जइब खले बाली अंकेश भैया हई 2 दिन के लइका भइल बाटे बाहुबली करे जाहो कि अब न चिरैया उड़ी बाझ उड़े वाला बा भाई गोलू गोल्ड के गीत कि अब न चिरैया उड़ी अरे बाझ उड़े वाला बा कि राज कर सोना हो माहौल बदले वाला बा ओहो दिल से लव यू थैंक यू सर थैंक यू आओ रेडी 1 2 3 अरे अपना चिड़ैया उड़ी बाज उड़े वाला बा अरे अपना चिड़ैया उड़ी बाज उड़े वाला बा ये बात है कि राज कर सोना हो माहौल बदले वाला बा अब हमारा परमिशन नहीं तो ओरिजिनल के भैया दिखा देती है जो हम लेकिन परमिशन नहीं थे कि राज कर सोना हो माहौल बदले वाला बा आप सबसे निवेदन है कि बैठ जाइए महिलाएं खड़ा होकर देख रही हैं मैं निवेदन कर रहा हूं कि बैठिए प्लीज बैठ जाइए सभी लोग प्लीज बैठिए इतना अच्छा व्यवस्था आप लोग के लिए बैठाइए पहले बैठ जाइए ना भैया बैठिए तभी कार्यक्रम होगा प्लीज बैठ जाइए बैठिए कि अब न चिरैया उड़ी अरे पांच उड़े वाला बा कि राज कर सोना हो माहौल बदले वाला राज कर सोना हो माहौल बदले वाला इसके बाद अच्छा सारे लोग रोहतास कैमूर से क्या बात है कि देख ले हम कराव कात जनुआ कि तोरा ऊपर बाघावा के हाथ जनुआ अंकेश भैया के हाथ बा कि देख ले हम तोहरा कात जनुआ तोरा ऊपर बाघावा के हाथ जनुआ कि पूरा जिलावा में गर्दा मचाई दो ना हो इधर आओ कि अपना अमूली पर सबके नचाई दो ना हो कि पूरा जिलावा में गर्दा मचाई दो ना हो पूरा जिला में गर्दा मचाई ना हो अपना उंगली पर सबके नचाई दो ना हो अपना उंगली पर सबके नचाई ना हो करे जाहो कि वेशभूषा उहे रही हरे रोल बदले वाला बा जो वेशभूषा बा इहे वाले की रोल जरूर बदले कि वेशभूषा उहे रही हरे रोल बदले वाला बा कि राज कर सोना हो माहौल बदले वाला बा राज कर सोना हो माहौल बदले वाला बा
लास्ट लाइन ये हमारा पूरा टीम